कल्चर को बिलोंग कर रहे हो, आप ऐसा बोल्ड चीज कर रहे हो, आप बोल रहे हो पिक्चर के गाना बोल रहे हो। माफ कर दो, मोला याद नहीं। जय जोहार संगवारी हो, तो मैं हूँ हेमा शुक्ला और मैं आज सबो ला बताना चाहत हूँ कि आज एक बहुत ही सुंदर फिल्म आए हे जेकर नाम है तही बनबे मोर दुल्हनिया। तो आप सबो से निवेदन करना चाहत हूँ कि ज्यादा से ज्यादा संख्या में आओ और पिक्चर ला अपन मया दुलार दो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। हेमा जी, अभी एक गाना, मूवी में गाना रिहिसे, जी। वो गाना में बहुत सिनेमैटिक है, बहुत नैना में। जी। नैना में। जी। मैं यही कहना चाहत हूँ, पिक्चर आओ और गाना के मजा लो। पिछले बार आप का बोले रहे हो, मैं भुला गे रहूँ शूटिंग करके, आप तो आज पिक्चर घलोक देखे हो, बताओ। हाँ, मैं सच में भुला गे रहे हूँ और आज मैं पिक्चर देखे हूँ तो मोला पता चलिस कि मोर नाम पिंकी है, काबर कि 3 साल पहले शूट होए रहिस ना। पूरा से डायरेक्ट रेट। हाँ, डायरेक्ट चेंजेस, चेंजेस। अच्छा। समय के साथ बदलाव। वो गाना में एकदम ऊंचा पहाड़ी पहाड़ में लोकेशन दिखाया गया, तो डर नहीं लगे तो ऐसा लोकेशन? अरे, हमार छत्तीसगढ़ में पहाड़ी पहाड़ तो है, तो नहीं दिखाबो? डोंगरगढ़ के पहाड़, चंडी माता के पहाड़, हमन पहाड़ पहाड़। कौन सी जगह पे? सिरपुर, सिरपुर के लोकेशन रहिस। हेमा मैडम, एक जरूरी क्वेश्चन ये है, फिल्म गुइयां सुपरहिट होइस हे जबरदस्त। हाँ। गुइयां पार्ट 2 के हिस्सा आप हवव कि नहीं हो, थोड़ा एकर खुलासा करो। ये प्रोडक्शन हाउस के तरफ से अनाउंसमेंट होही, मोला नहीं पता। और आगे फिल्म एंड माही के साथ आपके रही कैसे नहीं रही? ये भी प्रोडक्शन हाउस बताही। Producer sir. तो आप का बोले तो, आप बोले तो प्रोडक्शन हाउस बताही, अगर प्रोडक्शन हाउस आप ला ले तो गुइयां 2 में, हाँ। और आप ला कंटिन्यू करत आगे प्रोजेक्ट में, तो आपके का कहना है? मोर बर तो बहुत सौभाग्य के बात है कि जे प्रोडक्शन से मैं लॉन्च होए हूँ, प्रोडक्शन के साथ कंटिन्यू काम करत हूँ। कौन से कौन गाना अच्छा लगिस आपको? थोड़ा गुनगुनाना चाहिए गाना। काकर गाना? यही फिल्म के गाना। लेकिन पिक्चर के गाना बोलो। माफ कर दो, मोला याद नहीं है। नहीं, नहीं याद है, सॉरी। 3 साल पहले शूटिंग हो रहिस ना भैया, अब मैं 3 साल बोलूँ तो काकर काकर से लड़ाई कर रहे हो। हाँ, नहीं, गाना याद नहीं। लाल मिर्च तही बनबे मोर दुल्हनिया। अच्छा, आप मन कब दुल्हनिया बने? अभी तो मैं नानकुन लइका हूँ, अभी कहाँ दुल्हनिया उल्हनिया, पहले मोला तो बड़े होन दो। मुँह तो गाना ला तो देख के नहीं लगत रही। मैं वो सुबह भी बोल रही हूँ, देखे वाले की नजर होथे। मैडम जो है, अभी हाल ही में आए गुइयां पिक्चर में सुपरहिट पिक्चर दिस हे लीड हीरोइन आके, और ओकर बाद अभी सेकंड लीड में थोड़ा सा देख के पिक्चर में आए हैं, तो ओला देख के कैसे महसूस हो रहा है? मैं ये बोलना चाहत हूँ कि एक आर्टिस्ट जो भी होथे, ओकर छोटा काम, बड़ा काम, काम काम होथे। और मोला लगथे कि वो पिक्चर मैं पहले करे रहे हूँ, 3 साल पहले, ओकर बाद गुइयां करे हूँ। और मोर बर बहुत सौभाग्य के बात है कि मैं एक अच्छे प्रोडक्शन हाउस से जुड़े हूँ, काम करे हूँ और आगे भी चाहत हूँ कि मैं साथ में जुड़ूँ और काम करूँ। तो मोला तो बहुत अच्छा लगथे, काबर कि मैं जो भी काम करे हूँ, मैं दिल से एक्सेप्ट करथूँ। काबर कि एक आर्टिस्ट, हर फील्ड के इंसान सीख सीख के आगे बढ़थे और मोला लगथे कि ये बहुत बड़े बात है कि आप सीख सीख के आगे बढ़त हो, तो मैं बहुत खुश हूँ। एक सवाल और मैडम, एक सवाल और पूछना चाहता हूँ कि आप अभी ये पिक्चर में था, आपके एक गाना हवय जो बहुत ज्यादा बोल्ड है, त का सीजी कल्चर ला ये गाना वो करथे, आप ला आइडल मानथे, हमर पब्लिक ला देखथे, आप ला समझथे, आप एक छत्तीसगढ़ ला बिलोंग करथो, तो का आप ला ऐसे गाना करना शोभा देथे? ये सही है आपकी नजर में? का यही सीख देना चाहत हो हमर लइका जनता जो देखने वाला है, का आप नजर में सही है? छत्तीसगढ़िया दर्शक मन एला एक्सेप्ट कर पाही? कल्चर के लिए ठीक। मोला लगथे कि अब यहाँ पर्सनल बात होवत हे। नहीं, पर्सनल बात है, फिल्म से रिलेटेड ही बात है, पिक्चर के बात है। जवाब दे पड़ी। पिक्चर के बात है। जवाब दे पड़ी। पिक्चर के बात है। पत्रकार मन विरोधी ही ज्यादा माफी था भैया। हाँ, फिल्म से रिलेटेड है ये। अपन ओपिनियन। मोला लगथे कि ये बारे में कभी भी एक एक्टर और एक्ट्रेस ला नहीं बोलना चाहिए, काबर कि ये प्रोडक्शन हाउस होथे, डायरेक्टर के एक इमेजिनेशन होथे, तो काकरो इमेजिनेशन में इसने घुस के कभी भी कमेंट नहीं करना चाहिए। ओकर इमेजिनेशन रहिस और वो इमेजिन करे रहिस, तो मैं अपन काम करे हूँ, मैं एज आर्टिस्ट हूँ। और मोला ऐसे लगथे कि अगर मोला गांव की लड़की के कैरेक्टर मिले या बोल्ड लड़की कैरेक्टर मिले, मोला दोनों में 100% दे के काम करना चाहिए। और मैं एज अ कलाकार हूँ, तो मैं वही करे हूँ। अगर आप मन ला, जितना भी झन मोला देखो, तो आप मन ला बुरा लगे होही कि छत्तीसगढ़ी संस्कृति, काबर कि आप मन मोला इतना मानथो, तो मैं एकदम दिल से माफी चाहत हूँ। लेकिन मोला लगथे कि जब आप एक काकरो सेट में जाथो, तो अपन आप ला घर में छोड़ के नवा तरीके से जाना चाहिए, ताकि वो जो कैरेक्टर है, जो कैरेक्टर सोच के एक प्रोड्यूसर, एक डायरेक्टर आप मन ला हायर करथे कि ये कैरेक्टर सोच के, तो वो कैरेक्टर ला लेके चलना चाहिए। बस इतना कहना चाहत हूँ। मैडम, ये सवाल वो नहीं है कि आप ला पब्लिक आइडल मानथे, बच्चा मन आइडल मानथे, आप मन ला हीरो हीरोइन ला देख के ये सब ला ये करथे, तो आप मन जो काम करे हो और आपके जो काम करे, बोल्ड सीन कराए, बोल्ड गाना कराए, का ये कहाँ तक हमर छत्तीसगढ़ी कल्चर के लिए सही है? आप ये एकर जवाब। मैं यही बोलना चाहत हूँ, मैं अपन तरफ से बोलना चाहत हूँ, काकरो इमेजिनेशन, काकरो कंटेंट में मैं घुसना नहीं चाहत हूँ। और एक डायरेक्टर बहुत सोच समझ के कोनो स्क्रिप्ट ला लिखथे, तो मैं दोष नहीं देना चाहूँ। मैं आर्टिस्ट हूँ, मैं अपन काम करे हूँ। और मोर हिसाब से एक कलाकार ला कोनो भी काम करे मा या कोनो भी कैरेक्टर करे मा, चाहे वो भिखारी के रोल ही काबर ना हो, झिझक नहीं होना चाहिए, करना चाहिए। और बस मैं यही राय देना चाहूँ। नहीं, बात भिखारी के नहीं है, बात कल्चर के होथे। आप बोल्ड सीन जो करे हो, वो सीन कहाँ तक सही है कि आप ला करना चाहिए, नहीं करना चाहिए? ओकर बारे में। ओकर बारे में आप ये सुनो ना, सवाल भी सवाल है। सवाल है। भाई, आप कल्चर को बिलोंग कर रहे हो, आप ऐसा बोल्ड चीज कर रहे हो, आप बोल रहे हो कि हम कलाकार हैं, कल को आपको इससे ज्यादा बोल्ड सीन करने मिलेगा हमारे कल्चर को वो करने के लिए, तो क्या आप आगे भी यही काम करेंगे? आप अभी बोले कि हम कलाकार हैं, तो हम इसलिए पूछ रहे हैं सवाल। तो अपने तरफ से ये जो गाना वाला सीन ला देख के कोई दूसरा डायरेक्टर बोलही कि हमला अउ कुछ अच्छा है, यही इस टाइप के चाहिए, इसमें बोल्ड सीन वाला, तो या फिर इससे तैयार होगा? कहीं नहीं। इधर से और कहीं ये कहना है। मैं बस यही कहना चाहत हूँ कि एज अ आर्टिस्ट कहीं भी जाओ तो वहीं काम करथन, और अगर आगे ऐसे काम करना है, नहीं करना है, वो तो मैं आगे अपन डिसीजन लूँ। और वैसने बात नहीं है, हो सकथे बहुत मन मानथे तो ओकर बर मैं दिल से माफी चाहत हूँ, जितना भी झन मोला देखत हो, हाथ जोड़ के माफी चाहत हूँ, और आगे से मैं बिल्कुल ध्यान रखूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़। Thank you.